छत्तीसगढ़ के बलरामपुर जिला ले एक अइसे खबर आए संगवारी हो, जेला सुन के आप मन भी कहू के अब लइका मन ला होत का जात हे। शासकीय स्कूल मनबसा के जो हाई स्कूल के छात्रा मन अर्धवार्षिक परीक्षा देके जैसे ही बाहर निकलिस, अचानक ओमन ला पसीना आए लग गे, चक्कर आए लग गे अउ कँपकँपी छूटिस। अउ ओकर बाद में ओमन धड़ाम धड़ाम गिरे लगिस। अइसना 11 झन छात्रा मन के साथ में होइस हावय। एकर बाद में तुरंत जो है वहाँ के बीईओ ला ए खबर के जानकारी दिहे गिस, जेकर बाद में जो है तुरंत बीईओ ह वहाँ पर स्वास्थ्य अधिकारी मन ला भेजिस अउ ओमन ला निकट के अस्पताल में भर्ती कराए गए हे। फेर अइसना छात्रा मन के साथ में काबर होइस, ए बात के जवाब अभी तक नहीं मिले हे। ऊपर से अर्धवार्षिक परीक्षा के का ओमन के ऊपर म तनाव रहिस हे कि ओमन नाश्ता वास्ता नहीं करिस हे, एह सवाल आय अउ अभी तक ए सवाल के जवाब नहीं मिले हे। फिलहाल छात्रा मन ठीक हवय, चार झन के स्थिति थोड़ा गंभीर बताया जात हवय अउ बाकी छात्रा मन होश में आ गए हे अउ ओमन के स्थिति नॉर्मल बताया जात हे। तो संगवारी हो, आप मन भी देख ताक के रहो, अपन लइका मन जौन परीक्षा देवा जाथे, ओमन के नाश्ता अउ ओमन के तनाव के स्थिति ला पता कर ले रहो, ताकि ओमन के जो है स्थिति अइसना गंभीर स्थिति में ओमन परीक्षा केंद्र ले बाहर ना निकले। अउ इसने आने खबर देखत रहो हमारे चैनल, ठीक है, छत्तीसगढ़।